सुना, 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 रोपा लगाए के बम्पर भर्ती चालू हो गए। त जेन जेन डौकी जात, डौका जात, टूरी जात, टूरा जात मन हा रोपा लगाए जाना चाहत हा, त माता चौरा तीर अपन नाम ला लिखवा लिहा हो। अरे ठकला, सुन तो रे। का हो गे वो जकाड़ो, तहूँ जाबे का रोपा लगाए बर? अरे रोपा लगाए बर तो हमन सब्बो झन जाबो, फेर तहाँ कतका रोजी देबे तेन ला तो बता। अरे रोजी का फिकर झन करा वो तुमन, हमर ठेकेदारी के अंदर तुमन रोपा लगाए जाहा ना, हाँ? त तुमन ला 200 रुपया पैसा अउ एक पौवा दारू मिलही। इतना प्यार जताते हो, बड़ा इश्क फरमाते हो, मेरा कहना मानोगे क्या? इश्क में डार्लिंग उस जहान से, मेरे लिए आसमान से तारे तोड़ के लाओगे क्या? ये तारा तोड़ के लाना गोरी, कखरो बस म नइये वो। मोला जोजवा समझे हस का रे मन टोरा। ये भाई। ये आमा टोर के ला देहूँ, भाटा टोर के ला देहूँ, एमा जेन पसंद हे गोरी, भुंज बघार के ला देहूँ। अरे पी पा डरे हस का गा डोकरा, तोला शरम नइ आय इसने इसने गाना गाथस? बहू बेटा मन सुनही त का कही? अरे का कही वो डोकरी, हमर बेटा तो खुद मेड़वा डौका बन के बैठे हे तेन ह। का कहे गा डोकरा? मोर एकलौता बेटा ल मेड़वा डौका कहिथस? तोर हिम्मत कैसे होइस? अरे, अरे, माफ कर दे वो डोकरी, मैं इसने कहि परेंव वो। बड़ा हस मोर लइका ला मेड़वा डौका कहइया। ते ह बता, खेत कति गे रहेस ना? धान थरहा बने जामे हे कि नहीं जामे हे? आ वो डोकरी, एक नंबर जामे हे हमर थरहा। हाँ? ये दू-तीन दिन में ना रोपा लगा के लाइक हो जाही। अये, ये दू-तीन दिन में रोपा लगा के लाइक हो जाही? ये तो एको झिन बनिहारिन नहीं खोजे हो गा। त जा ना डोकरी, तोर एकलौता बेटा ला कहि, उही खोज के लाही तोर बर कमैनिन, कमैनिन बनिहारिन। अई, त तोला कैसे लागथे जी? मोर लइका ला एके घांव कहूं त पूरा गांव भर के बनिहारिन धर के ला ली। ले वो डोकरी, मैं मोर नांगर के डाड़ी ह टूट गे, तेला बनावत हंव। ते जा वो टूरा ला बनिहारिन मन ला खोजे बर कहि। हव ना गा डोकरा, ले जा। डेमचुल, अरे बेटा डेमचुल, ये भड़वा टूरा अभी तक ले सुत्तेच हे। अरे उठ ना रे डेमचुल। डेमचुल, अरे बेटा डेमचुल, अरे उठ ना रे। अब फेर का हो गे दाई ला? कहाँ खुसरे हस रे रोगहा, अरे आ ना रे। मोंगरा, ए मोंगरा, जा तो देख वो दाई ह काबर चिल्लावत हे। भड़वा नहीं तो, तोर दाई ह तोला चिल्लावत हे, त मोला काबर उठावत हस? जा ना ते ह। का बताओं रे, ये डौकी के अलग टेंशन, अरे दाई ह काबर बुलात हे तेन ह। अरे का हो गे वो दाई, बिहनिया बिहनिया ले छेरी जइसे चिल्लावत हस? देख देख, ये भड़वा ह मोला छेरिया कहत हे। अपन तो कुंभकर्ण जइसे 9 बजे तक ले सुतत हे। अरे का हो गे तेला बताबे वो मोर दाई। ते जल्दी जा रे बेटा, बनिहारिन खोज के लाबे रे। हमर खेत के जम्मो धान थरहा हे ना, रोपा लगा के लाइक हो गे हे। मैं कहाँ खोजहूँ वो दाई, मोला बनिहार खोजे बर कहिथस? अरे जा ना रे भड़वा, पूरा गांव भर किंजरबे तभे तो बनिहार मिलही। मैं पूरा गांव भर खोजे बर खोज देथंव, लेकिन नहीं मिलही त मैं नहीं जानंव, बता देहंव। वाह रे रोगहा, कैसे नहीं मिलही रे? इहाँ रोपा लगा के दिन आ गे, सब्बो बनिहारिन मन कहाँ जाही रे? जा जल्दी जा बेटा, अब्बड़ झिन बनिहारिन खोज के लाबे आई। ठीक हे वो दाई, मैं अभी खोज के लावत हंव अब्बड़ झिन बनिहारिन। अरे सुनथस भिंडोल भाई, अरे सुना ना ठकला भाई, एक बार के बात हे भाई, जब मैं नानकुन रहेंव, ए चिंगरी हवय ना ततके बार। अइसे त का होइस ठकला भाई? तब हमर बबा ह ना बे, अइसे कुकरी पोसे रहय, ये बड़े कुकरी, ये बड़े। तोर अइसी तइसी, कोनो कुकरी ये बड़े रही बे? अबे अभी तो नीचे के हाथ ला रखेच नहीं हंव रे। ये बड़े कुकरी। त वो कुकरी ह ना बे, हाँ? हमर बबा के इशारा म काम करय बे। चल बे साले फेंकू, बेंदरा के कुकरी हे बे, जेमा तोर बबा के इशारा ल मानही। अबे सही म रे, जब हमर बबा ह ना, हाँ? एकरा हाक कुकरी कहय त एकरा हाक दे, अउ एकरा बइठ कुकरी कहय त एकरा बइठ जाय बे। अरे वाह, त भिंडोल भाई, तहाँ ले एक दिन वो कुकरी ह ना बे, हाँ? उड़ात उड़ात बीच तरिया खंभा म जाके बइठ गे बे। अरे दादा रे, तहाँ हमर बबा कहिस, ए कुकरी अंडा दे, अउ अंडा देबे त पानी म नहीं गिरना चाहिए कहिस। आय? हाँ, तहाँ ले कुकरी ह अंडा दिस बे। हाँ, अबे, फेर अंडा पानी म नहीं गिरिस साले ला। वाह रे साले, हमला उल्लू समझे हस का बे? बीच तरिया में अंडा दिही त अंडा पानी म नहीं गिरही त का तोर मुड़ी म गिरही बे? अरे नहीं गिरिस ना बे। अरे कैसे नहीं गिरिस होही बे? पानी म गिरिस होही साले ला। अरे हमर बबा बोल दिस पानी नहीं गिरना है, मतलब नहीं गिरिस। अरे त कैसे नहीं गिरिस होही बे? अरे कुकरी ह चड्डी पहिने रिहिस ना बे। ओ भी कोई ऐसे वैसे चड्डी नहीं, प्लास्टिक लक्स कोजी के पहिने रिहिस बे। अरे का होगे डेमचुल भाई, अतेक टेंशन म काबर दिखत हस रे? अरे काला बताओं भिंडोल भाई, पूरा गांव ला खोज डरेंव साले ला, हाँ? एक झिन बनिहार नहीं मिलिस बे रोपा लगाए बर। अच्छा त ये बात हे। हाँ भिंडोल भाई, अब तो तुही मन मदद कर सकत हो रे मोर। वाह रे डेमचुल, हमन कइसे मदद कर सकबो बे तोर? हमला तो खुद रोपा लगाए नइ आय साले ला। अबे रोपा नइ लगा सकत त कम से कम बनिहार के व्यवस्था तो कर देवा बे। अरे सुनत हस भिंडोल भाई? का होगे बे? मोर करा एक नंबर पैसा कमाए के प्लान हे भाई, बताओं का? अरे वाह ठकला भाई, का प्लान हे बता ना रे। अबे एक काम करथन, हमन ठेकेदार बन जाथन साले ला। अउ गांव म जतना भी रोपा उपा लगाना हे, तेखर बर बनिहार के व्यवस्था हमी मन करबो। अरे वाह ठकला भाई, अइसने म तो हमन ला काम करे घलो नइ लगे, अउ बनिहारी मन कमाही, अउ हमन पैसा धरबो। तबे, कइसे लगिस मोर प्लान? बइठे बइठे पैसा आही बे, बइठे बइठे। अबे सारा हो, काय खुसुर फुसुर करथव बे? ठीक हे डेमचुल भाई, तोर बर बनिहारी मन खोजे बर तो खोज देबो, लेकिन के पैसा रोजी देबे तेला बता। अबे पूरा गांव म 200 रुपया रोजी चलत हे, त 200 रुपया नइ दूं त का जादा दूं बे? वाह, निपोर ला तोला 200 रुपया म बनिहार मिलही। 200 रुपया म तो एक जोड़ी चड्डी नइ मिलत हे ना। अरे महंगाई के जमाना आ गे डेमचुल भाई, 200 रुपया म कोई निपोर तोर घर रोपा लगा बर नइ जाय। ले रे भाई, 200 म नइ जाय त कतका म जाही तिही बता डर रे। ए हे ना डेमचुल भाई, तेहा 200 रुपया दे, लेकिन तेहा ओमा ना एक पौवा दारू एक्स्ट्रा दे, तहां देखबे कइसे बनिहार मन तोर खेत म रोपा लगाए बर अघवाही तेन ला। अइसे का? ले चल ठीक हे त, 200 रुपया अउ एक पौवा दारू म मोर बर बनिहार खोज देवा तुमन। अरे डेमचुल भाई, तोला कतका झन बनिहार चाहिए तेला बता ना रे, अभीच खोज के दूं साले ला। अबे जतका आदमी मिलही ततका ला लेबे, कोई टेंशन नइ हे साले ला। ले चल ठीक हे डेमचुल भाई, मैं तोर बर अभी बनिहार के भर्ती करवावत हंव, तहां कल बिहिनिया ले जाबो रोपा लगाए बर ट्रैक्टर में चढ़ के। ठीक हे त भाई भिंडोल, काली बिहिनिया ले मोर खेत में बनिहार आ जाना चाहिए, बता दे हंव। अरे बिल्कुल डेमचुल भाई, तेहा बनिहार मन के रोजी के इंतजाम ला कर लेबे, 200 रुपया पैसा अउ एक पौवा दारू। ठीक हे भाई, ठीक हे, पैसा पौवा के इंतजाम ला तेहा मोर पर छोड़ दे। अबे ठकला, मैं बन जाथंव ठेकेदार, अउ तेहा बन जा ट्रैक्टर ड्राइवर। तेहा मस्त ट्रैक्टर में भर भर के बनिहार मन ला छोड़बे, नाले पूरा बरसात भर पैसा कमाबो साले ला। अरे बने हे, बने हे भिंडोल भाई, बने हे। वाह रे सारा हो, तेहा बन गेस ठेकेदार, अरे टुरा ठकला बन गे ड्राइवर, त मैं का करहूं बे? मैं ठलहा किंदरहूं बे। तेहा ठलहा किंदरस के तोर दाई संग किंदरस बे सारा, हमला का करे बर हे? देख ना भाई भिंडोल, ये सारा ठकला मोला कइसे कइसे कहत हे। महूं ह ठलहा बेरोजगार किंदरत हंव, मोरो बर तो कहीं खोज देवा बे। हव बे ठकला, सही तो कहत हे बे कढ़ी ह, बचपन के संगवारी हे, अउ साले तेहा ला बेरोजगार छोड़बे बे। ले चल ठीक हे बे साले कढ़ी, तेहा जतका भी बनिहार मन रोपा लगाए बर जाही ना, तेखर हाजिरी मन ला भरबे। अउ मैं ह जेन काम कहूं तेन काम ला बिना सवाल किए करबे, तब्बे तोला रखहूं बेटा। मैं तोर सब बात ला मानहूं रे भाई ठकला, मोला रख ले बस। वाह रे साले ठकला, ठेकेदार मैं हरंव कि तें हरस बे, बड़ा ऑर्डर देथस साले। अरे भिंडोल भाई, तोर इज्जत करथंव, तेरे ही तोला ठेकेदार बनाए हंव, नहीं तो आइडिया तो मोर रहिस ना। हाँ हाँ ठीक हे, ठीक हे, चल जा अब हमर गांव के सब्बो पारा म हांका पार के आबे कि हमर गांव म बनिहार मन के बम्पर भर्ती चालू हो गे कहिके। ठीक हे भिंडोल भाई, मैं अभी जाके पूरा गांव भर म हांका पार के आवत हंव। सुनो सुनो सुनो, गांव के सब्बो टूरी टूरा, दीदी भैया, डोकरी डोकरा मन, कान ला खोल के सुनो। रोपा लगाई के बम्पर भर्ती चालू हो गे हे। रोपा लगाई कोनो सरकारी नौकरी से कम नो हे। एमा एक दिन के रोजी मिलही 200 रुपया पैसा अउ एक पौवा दारू। कइसे संगवारी हो, तुहू मन ला 200 रुपया रोजी अउ एक पौवा दारू म रोपा लगाए बर आना हे, त जल्दी से वीडियो ला लाइक करके कमेंट कर देवा। अरे बोधरा काकी, कइसे वो? ए साल रोपा उपा लगाए जाहा कि नहीं जाव? अरे जाबो वो, काबर नहीं जाबो? दू चार पैसा मिलथे, हमर घर खर्चा बर हो जाथे दाई। अउ तेहा वो दाई, तेहा तो ए साल नहीं जा सकबे तइसे लागत हे। अरे अइसे कइसे नहीं जाबो रे बंचा, अपने जी समझे हस का? अभी ये बुढ़िया शरीर म अब्बड़ ताकत हे, अब्बड़ ताकत। ये दाई, सही में डोकरी दाई? का वो निपोरी? अउ तैं वो फूलमती बहिनी, जाबे धन नहीं जास मोर संग म? अरे जाहूं वो जकाड़ो बहिनी, काबर नहीं जाहूं वो? त सब्बो झन सुन ले रहा वो। ए साल कोनो ठेकेदार ह कम पैसा म हमन ला लेगे कोशिश करही, त नहीं जान। हमर रायपुर गांव म सब्बो बनिहारी मन ला 250 रुपया रोजी मिलत हे, ओतने नहीं दिही त हमू मन नहीं जान, ठीक हे? ठीक हे। सुनो, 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 रोपा लगाए के बम्पर भर्ती चालू हो गे। त जेन जेन डौकी जात, डौका जात, टूरी जात, टूरा जात मन हा रोपा लगाए जाना चाहत हा, त माता चौरा तीर अपन नाम ला लिखवा लिहा हो। अरे ठकला सुन तो रे। का हो गे वो जकाड़ो, तहूं जाबे का रोपा लगाए बर? अरे रोपा लगाए बर तो हमन सब्बो झन जाबो, फेर तहां कतका रोजी देबे तेन ला तो बता। अरे रोजी के फिकर झन करा वो तुमन, हमर ठेकेदारी के अंदर तुमन रोपा लगाए जाहा ना, त तुमन ला 200 रुपया पैसा अउ एक पौवा दारू मिलही। वाह रे रोगहा, बड़ा हे 200 रुपया रोजी वाला, नहीं जान तुंहर 200 रुपया रोजी मा। अई का हो गे वो नोनी, ये टूरा मन ह 200 रुपया पैसा अउ एक पौवा दारू देबो कहिथे, तभो नहीं जांव कहिथस। अउ वो डोकरी दाई, अभीचे तुमन ला केहे रहेंव ना मैं ह, 250 रुपया रोजी बिगर नहीं जान कहिके। त निपोरी गतर के, 200 रुपया रोजी अउ एक पौवा दारू कतका रुपया मिलथे वो? वहाँ 100 रुपया मिलथे, त कतका हो गे वो? 300 रुपया नहीं हो गे वो निपोरी? आई हाय, मुंह नीचे जोजवी छौंका वो, इतना घलो नहीं सोच सके। ले त वो, अगर तुमन जाना चाहत हो त अपन अपन नाम ला लिखवा लेवा, माता चौरा तीर जावा। त चला वो, सब झन अपन अपन नाम ला लिखवा लेथन। भिंडोल भैया, भिंडोल भैया, मैं का करूं रे? अबे चिंगरी, तेहा कहीं नहीं करस ना रे, तेहा म स्कूल जाबे अउ मस्त पढ़बे। मैं नइ जाऊँ स्कूल, महूँ रोपा लगाए बर जाहूँ। अबे साले चिंगरी, नान चिन नइ हस, लद्दी अद्दी म सटक जाबे त लफड़ा हो जही साले ला। मत जाबे ते हा। प्लीज भिंडोल भाई, मोला जान दे रे, मैं ट्रैक्टर में बैठे रहूँ, मोला पैसा घलो मत देबे। तोर ऐसी तैसी, ते नहीं मानस का रे? अभी तोर ददा ल फोन लगा के बतावत हूँ, बड़ा रोपा लगाए जवैया हस। ये ददा। सुनो, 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 गांव के सबो बनिहारिन भौजी मन अपन कान ला खोल के सुनो। दबा के चटनी बासी खाना हे अउ रोपा लगाए बर जाना हे। अउ जेन ह रोपा लगाए बर जाही, ओला मिलही 200 रुपया पैसा अउ एक पौवा दारू। तो जेन कोई भी दाई, दीदी, भैया, भौजी, डोकरी, डोकरा मन ह रोपा लगाए बर जाना चाहत हे, ओ माता चौरा तीर अपन नाम ला लिखवा दुहू हो। अरे सुन तो गुड्डू। अरे का हो गे ओ भौजी, एकदम उदास उदास दिखत हस? अरे का बताओं गुड्डू, हमर घर एकदम अंकाल पड़ गे हे। तेखरे पाय के तोर भैया ह दिन भर लड़त रहिथे गा, मोला बनी कमाए जाए बर कहिथे। अइसे का भौजी? तेखरे पाय के महूँ ला रोपा लगाए लेग जतेव का कहत रहेंव गुड्डू। कस वो भौजी, तोला देख के तो नहीं लगत हे वो कि तुम्हर घर अंकाल पड़े हे जइसे। इहाँ तो मार भैंसी जइसे मोटा हस वो दाई। अरे अइसे नहीं हे गा देवर बाबू, ये दे एक हफ्ता पहिली मोर मइके गे रहेंव गा घूमे बर, त ओही कति मार आनी बानी खाएन गा मोर दाई घर। अउ ये दे जब ले मोर ससुराल आए हंव, तब ले ठक ठक ले दार भात चलत हे दुनों जुआर। अच्छा अच्छा, अइसे बात हे का भौजी? हव गा देवर बाबू। ले तो भौजी ते एक काम कर, जा चौरा तीर टुरा मन बइठे हे, उही तीर अपन नाम ला लिखवा देबे। तहल काली जाबे 200 रुपया पैसा अउ एक पौवा दारू मा रोपा लगाए बर। आई, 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 एक पौवा घलो मिलही का गुड्डू? अरे काबर नहीं मिलही भौजी, तेहा संझा कुन बनी कमा के जाबे, एक पौवा मारबे। अउ कहूँ भैया एती तेती करही त भैया ल ठठाबे, तहन लात तन के सूतबे साले ला। कहूँ गा देवर बाबू, कइसे कइसे गोठियाथस निपोर। ले तो भौजी मैं जावत हूँ, तेहा जा अपन नाम ला लिखवा देबे। ये सारा ठकला कहाँ मर गे रे? अतेक बेर हो गे, हाका पर के नहीं आहे निपोर के हा। अरे आही ना बे, ते काबर लउहा लउहा करत हस? त काबर लउहा लउहा नहीं करहूँ बे, मैं ओ डेमचुल भाई ला बनिहार दे के वादा कर रहे हों तेन हा। ओ दे बे ठेकेदार, आगे आगे टुरा। वाह रे तोर ऐसी तैसी, का करत रहेस बे इतना देर से? वाह रे सारा भिंदोल, मोरे बनई ले ठेकेदार बने हस, अउ मोरे ऊपर चिल्लात हस बे। अरे रे, सॉरी भाई ठकला, सॉरी रे। बे अब्बड़ झन बनिहार खोजे हंव, सब्बो झन आवत हे नाम लिखवाए बर। अरे वाह भाई, कतका झन आवत रे। आई मोरो नाम लिख देत गा गुड्डू, महूँ जाहूँ रोपा लगाए बर। हाँ, त तोर का नाम हे भौजी? मोर नाम गुड्डू, श्रीमती कोतरी बाई। रोपा लगइया पहिली भौजी श्रीमती कोतरी बाई। अउ तोर डौका का नाम हे भौजी? वाह रे भड़ुआ, मैं कइसे बताहूँ मोर डौका के नाम ला? वाह, तोर डौका के नाम ला तेहा काबर नहीं बताहूँ कहिथस वो? अरे साले ठेकेदार, हमर छत्तीसगढ़ के दाई महतारी मन ह ना, अपन डौका के नाम ला नहीं लेवय जाने। त का एकर डौका के नाम म तारा लगे हे रे, जेन म बता नहीं सकत हे? अरे वइसन बात नहीं हे रे भाई ठेकेदार, हमर छत्तीसगढ़ के दाई महतारी मन ह ना, अपन डौका ला पति परमेश्वर मानथे, तेकरे पाय के ओखर नाम ला नहीं लेवय। अच्छा अच्छा, त ये बात हे, मोला माफ कर देवो भौजी, मैं ये सब नियम धियम ला नहीं जानत रहेंव, तेकरे पाय के पूछ परेंव। त भौजी के नाम कोतरी बाई हे, त भैया के नाम कोतरा राम होही, उसने लिख देथंव। चल ठीक हे वो भौजी, तोर नाम ह लिखा गे। अब तेहा काली बिहिने ले तैयार रहिबे अउ जांगर के टूटत ले कमाबे, आई? आई कमाबो गुड्डू, हम तो बने मरियात कमाबो गा। अरे भिंदोल भाई, मोरो नाम लिख देते यार, महूँ जाहूँ रोपा लगाए, 200 रुपया रोजी अउ एक पौवा दारू मा। देखत हस, देखत हस बे कड़ही, ये साले डामर ला एकर ददा छेरी चरवाहा ल छोड़ के स्कूल भेजथे, अउ ये साले ह थरहा लगाए जाहूँ कहत हे। हव हव, एकदम सही कहेस तेहा। कइसे बे डामर, 2 दिन होय नहीं हे स्कूल जाए, अउ साले तेहा बनी कमाए बर आ गेस बे। अब तुमन ला का बताओं भाई, हमन निच्चट गरीब टाइप के आदमी हरन। उही पाय के 2 दिन रोपा लगाए जाहूँ, तहाँ ले उही पैसा के कॉपी पुस्तक लेके स्कूल जाहूँ कहत रहेंव। वाह भाई डामर, एक नंबर के अक्कल लगाए हस रे तेहा। ले चल तोर नाम ला लिख देथंव साले ला, कम से कम तेहा थरहा डोहारे काम ला करबे। हाँ, त थरहा डोहरइया डामर कुमार साहू। कइसे हो भौजी, रोपा लगाए बर जाबे का? नहीं, मैं दे तीर गोबर थपे बर आए हंव ना रे भड़ुआ। अब कइसे गारी देथस वो? भड़ुआ नहीं तो, रोपा लगाए जाना हे, तभे तो आए हंव एती नाम लिखवाए बर। चल सोज भाई, नाम ला लिख मोर। अरे हव ना ओ भौजी, का नाम हे तोर? मोर नाम कहेस गा गुड्डू, मोर नाम बोदरा। हाँ, थरहा लगइया दूसरइया भौजी के नाम हे बोदरा बाई। ले त भौजी, एकदम कस के कमाबे वो। हव गा गुड्डू, हमन कमाए बर कमी नहीं करन, हमन जांगर के टूटत ले कमाथन। ले त भौजी, बने मरिया के कमाबे वो, हमर रोपा लगाई में। अरे कइसे वो जकाड़ो, फूलमती, तुहू मन जाहा का वो रोपा लगाए बर? त तोला कइसे लगथे रे रोगहा? चल जल्दी हमर नाम ला लिख। अरे लिखत हंव वो महतारी, लिखत हंव, लेकिन तैं एक बात बता, बनी म ना एक पौवा दारू मिलही, तेला काय करहा वो? तोला काबर बताबो रे भड़वा, हम कुछु करन। अरे भिंडोल भाई, तैं नहीं जानस, ये टूरी मन ह ना पौवा ल घलो नहीं छोड़य। तैं सोज भाई नाम ला लिखबे के नहीं लिखस रे भड़वा, कि ये ठकला के मुड़ी ला फोड़ंव। ये रिमझिम पानी गिरा दे मोरे बरसा रानी, पहली बेरा आवत हे मिले मोर दीवानी। अरे दादा रे, अइसने म तो मैं गायक कलाकार बन जाहूँ साले ला। अरे कहाँ जावत हस रे पकलू? होय बर ठकलू। आई, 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 तोर दाई ह सिरागे का रे, जेमा ठकलू होय बर जात हस? कोनो ह नइ सिरा हो मंटोरा बड़का दाई, का होगे तेला बता। अरे कहाँ जात हस कहिथों रे मोर पंचू लाल? मैं हवों बड़का दाई, ऑफिस जात हूँ, ऑफिस। वाह रे रोगहा, ये स्कूल जाए के दिन में तैं काखर ऑफिस जावत हस रे? मतलब स्कूल जात हूँ वो। अरे पंचू बेटा सुन तो रे, चल ना दू-तीन दिन रोपा लगाए लाग दे रे, बनिहार नहीं मिलत हे बेटा। नहीं, नहीं, मैं नहीं जाऊँ कोनो रोपा लगाए, मैं स्कूल जाहूँ दादा। अइसने झन कहि रे बेटा, एको झन बनिहार नहीं मिलत रे, चल ना रे। नहीं जाऊँ मैं हा। चल ना रे भड़वा, नाटक करत हस। नो, I am sorry वो बड़का दाई, मैं नहीं जाऊँ। आई चल ना रे निपोर के। प्लीज समझे के कोशिश करो बड़का दाई, मैं स्कूल जाहूँ, पढ़हूँ लिखहूँ, तभे तो नौकरी कमाहूँ। वाह रे वाह रे रोगहा, जा रे निपोरवा, नहीं तो बड़ा हस नौकरी करैया। आई आगे सोरम सिल्ला, ले चला खेत डहर जाबो दाई। अउ कइसे बिकट टाइम होगे दाई, 9 बजे आवत हव अलकरहा। अतके टाइम तो जाथन वो, सब झन के जाथन त कहाँ देरी होय? बड़का दाई, एमन कोन हरे वो? एमन रे, एमन बनिहारिन हरे, रोपा लगाही हमर खेत म। ओ, यहू टूरी घलक वो? हाँ रे रोगहा, जा ना तैं अपन स्कूल। अउ वो बड़का दाई, तुमन तीनी झिन जाके का उखाड़ डरहू? मैं ह जाहूँ त खस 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 लगाहूँ। वाह, अभी त नहीं जाहूँ कहत रेहेस रे अजरहा, अब कइसे जाहूँ कहत हस? ले ना का होगे वो बड़का दाई, मैं ह जाहूँ त दू-चार एकड़ जादा लगही साले ला। आई सिरतोन बेटा, ले चल रे।